का हाल बा अपन गाँव जवार के। तो सन्ने से कुछ सिखा दिया और लोगन ने। आज हम का सिखाएं? आज हम सिखाओ तनी काइन मास्टर के बारे में। काइन मास्टर के ऐसा ट्रिक एगो लोगन के देवे वाला बनी जना से काइन मास्टर के प्रो वर्जन विदाउट एनी पे अपना मोबाइल में इंस्टॉल कर सकता नहीं लोगन यूट्यूबर खातिर। एको पैसा नो नथिंग ऑफ कॉस्ट, एको रुपया कॉस्ट ना देवे के पड़ी। गारंटी कहत नहीं एको रुपया कॉस्ट ना देवे के पड़ी। विदाउट एनी पे काइन मास्टर प्रो वर्जन अपने मोबाइल में रेल के यूज करें लोगन, रेल के। ठीक बा, तो चलो जाओ मोबाइल का स्क्रीन पर तो शुरू कर जाओ। हाँ भैया, तो अभी हम आ गए बनी मोबाइल के स्क्रीन पर। सबसे पहले मोबाइल स्क्रीन पर चल जाओ। तब मोबाइल स्क्रीन पर चल जाओ तो सबसे पहले हमने क्या करे के बा, गूगल क्रोम खोले के बा। गूगल क्रोम के खोल देनी है गई नहीं। अब ये खुल गई गूगल के होम पेज। गूगल के होम पेज में सर्च बार जौन बा हेदे सर्च बार बा हेदे बा। सर्च बार में हेदे जाए के बा, एमे टाइप करे के बा। का टाइप करे के बा? REVDL। ओकरा बाद का करे के बा, गो गई एगो साइट खुल गई। साइट के नाम है www.revdl.com। तो ए पर जाए के बाद सबसे ऊपरे में है जौन खुलल बा, सबसे ऊपर में एकरा नीचे में हे जाओ एगो लिखल बा काइन मास्टर प्रो मोड APK नीचे लिखल बा हेदे। एकरा पर जाए के बा, एकरा पर तो हेदे गई। अब भाई खुल गए REVDL के साइट, काइन मास्टर एप्स आ चुकल बा। तो गो टू डाउनलोड पेज हेदे एगो लिखल बा गो टू डाउनलोड पेज। तो ए पर क्लिक करे के बा गो टू डाउनलोड पेज पर। तो हेदे क्लिक कर देनी। क्लिक करे के बाद में अभी खुल गई बा कि कौन वर्जन चाही। तो कौन वर्जन चाही तो एमे से कैसे सेलेक्ट करे के बा। सबसे पहले तो है एगो अनवांटेड प्रचार सब आ गई बा। तो एकरा के हेदे बगल में एगो कैंसिल के मार्क बा, तो पर जाके कैंसिल कर देवे के बा। अब हो गल कि एकरा के तनी हेंगा जूम करके तनी ठीक से देख लिया। हाँ, तो तनी ठीक से देख लिया। तो सबसे पहले ऊपर में आइल बा डाउनलोड अनलॉकेड APK V5.0.8.21 वर्जन। तो ई कोनो काम के नहीं कही, पुराना वर्जन है। ओकरा नीचे गइला पर डाउनलोड ओरिजिनल APK V5.2.8 वर्जन। और ओकरा नीचे सब्सक्राइब यूट्यूब। तो वो सबसे मतलब नहीं के है जौन दूसरका वाला बा है डाउनलोड ओरिजिनल APK। हाँ भैया, तो है जौन दूसरका वाला बाटे डाउनलोड ओरिजिनल APK V5.2.8 वर्जन वाला जौन बा, एकरा पर क्लिक करे के बा। कह देनी। अब हेदे आवता काइन मास्टर वीडियो एडिटर 5.2.8 वर्जन जौन बा ये डाउनलोड होके खातिर रेडी बा। अब हेजा का करे के बा, नीचे बा डाउनलोड पर क्लिक कर देवे के बा। क्लिक कर देनी डाउनलोड पर। अब डाउनलोड पर जैसे हम क्लिक करनी है तो एगो औरो क्वेश्चन नीचे पूछता, दिस टाइप ऑफ फाइल कैन हार्म योर डिवाइस। माने यह तरीका के जौन एप्स बाहर हुआ लोगन का डिवाइस के हार्म कर सकेला, नुकसान पहुंचा सकेला। तो उसे कोनो बात नहीं के, वो नुकसान हम चाहेम तबे हमार पहुंचाई, ना चाहेम तो ना पहुंचाई। तो का करे के बा, एकरा के ओके कर देवे के बा। तो हेदे ओके कर देनी। अभी शुरू हो गई डाउनलोडिंग। तो एक्चुअल में हमरा में पहले से ऑलरेडी डाउनलोड बा। तो हेदे ओपन के नीचे ऑप्शन आवता। तो एकरा के हेदे ओपन करके हम दिखा देतनी। ओपन कैला के बाद में हेदे इंस्टॉल आवता। अब एजा से इंस्टॉल दबा के आराम से इंस्टॉल आदमी कर सकता, कोनो दिक्कत नहीं के। और विदाउट एनी पे ऑफ कॉस्ट प्रो वर्जन काइन मास्टर के रउआ लोगन खातिर अवेलेबल हो जाई। अच्छा, अब अगर रहल कि यदि नइखे समझ में आवत, यदि सब नइखे आवत कि कहाँ से इंस्टॉल करे के बा, तो एजा से हम कैंसिल कर देनी। एजा से इस साइड से अब हम बाहर निकल गनी। अब का करे के बा, मोबाइल के फाइल मैनेजर में जाए के बा। फाइल मैनेजर हम हेजा सेट करके रखले बनी। तो हेदे हम गनी फाइल मैनेजर में। फाइल मैनेजर में गइला के बाद सबसे ऊपर में हेजग फोटोज़, वीडियो, ऑडियो, डॉक्यूमेंट्स, ये सब जौन लोगो आवता
वही में एगो निचला लाइन में लोगो बा एपी के। ऐसे हर मोबाइल के अलग अलग होला, लेकिन हमारे मोबाइल में हम ऐसा ही सेट करके रखले बनी। तो एपीके में जाए के बाद एपीके में है देखो एपीके में जाए के बाद नॉट इंस्टॉल्ड और दूसरा साइड इंस्टॉल। तो इंस्टॉल्ड वाला में हमें अगर हम जातनी तो है हमारे काइन मास्टर REVDL वाला आ चुकल बा। तो एकरा पर ऑलरेडी हम 2 बार वीडियो बनैले बनी, तो 2 बार इंस्टॉल हो गई बा। तो ए से सबसे ऊपर जौन देख ले के बा वर्जन 5.2.8 वाला है, ओकरा के का करे के बा है जा क्लिक करे के बा। अब क्लिक कैला के बाद है जी इंस्टॉल के ऑप्शन आवे लगी, इंस्टॉल कर लिया, सब कुछ एक्सेप्ट एलाऊ कर देवे के बाद फोटो वीडियो सब एलाऊ, और ओकरा बाद रेल के एडिटिंग करत रही। तो भैया ई रहलक काइन मास्टर के प्रो वर्जन के इंस्टॉल करे के बा, ये बारे में वीडियो। ऐसा ही बढ़िया काम के वीडियो और आगे मिली, लेकिन केंगा मिली चैनल तो सब्सक्राइब करे के पड़ी। चैनल के सब्सक्राइब करी, यो यदि अच्छा लागल होके तो लाइक करी, और आगे कुछ और चीज़ के बारे में वीडियो अगर बनावे के होके तो कमेंट करके हमें के बताई। हमें यही खातिर बैठल बनी बनाए।